वासुदेवाय। ॐ नमो भगवते पुरुषोत्तमाय। नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वती व्यासं ततो जयमुदीरये। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपां तमहं वन्दे परमानन्दमाधवम्। नमस्कार दर्शक बंधु, आपण मानंकु आमर कार्यक्रम आम घर भागवत टुंगी रे पुणी थरे स्वागत जनाउछि। धारावाहिक भावे आम्भे भागवत पाठ करूछु। सेई परम शास्त्र परम ज्ञान भागवत नित्य श्रवण करुथिबे नित्य। आज आमे तृतीय स्कंधर 30 अध्याय अर्थात 30 अध्याय पाठ आरंभ करिबु। कपिल देवहूति संवाद रे आमे आरंभ करिबा। देवाहुतिरुवाच एमन्ते पुत्र वाक्य शुणी आनंदे कर्दम धरणी चरणे पुण पुण पड़ी कपाळे बेनी कर जोड़ी प्रभु मते कर त्राही कहि विष्णु मुख चाही विष्णुर नाभि पद्म मूले ब्रह्मा पूजी महाजले प्रजा सज्जिला अवधाने साधिला चार पाद ध्याने से हरि नाम ए संसारे जेबा शुणन्ति निरन्तरे मुखे वन्दन्ति निरवधि तरन्ति अज्ञान जलधि सुजने दुर्जन विचारी जहि चंडाल दुराचार तार बदनु कृष्ण वाणी कर्णे शुणन्ति जेते प्राणी स्वभावे अज्ञाने विध्वंसे अन्ते से कैवल्य मीशे। श्री भगवान उवाच कहन्ति प्रभु भगवान भमात हुओ सावधान जे काल पुरुष पुराण से प्रभु अति बलवान से काल पराक्रम जेते मु कहि पारिबई केते ए जेते जीव लोके छन्ति तागति केहि न जानन्ति से काल कलमश नाशई एणु तागति के जानई ए चराचर देह धरी
স্থূল সূক্ষ্ম আদি করি সকল করই ভক্ষণ ক্ষুধার্তে যে সনে কৃপণ যেহ্নে সমীর বলিয়ার জিমুতে করই বিহার সে ঘনতা গতি ন জানে তেসনে হই দেব গণে কালর গতি ন জানন্তি সে কাল বসে ভ্রমুথান্তি এ জীব সুখ ভোগ পাই অর্থ উপার্জনে ভ্রমই বিবিধ দুঃখে তা সঞ্চয়ী সে অর্থে কাল তাহরই ত্রিলোক সুখ যাহা পাই সে অর্থ কাল বিনাশই সে কাল বসে বলিয়ার সে জানি পারে গতি তার সূক্ষ্ম স্বরূপে বিহরই মন বচনে ভেদ নহি কৃষক জন প্রায় হই সে অর্থে কাল বিনাশই সে কাল মুখে জীব রহি নানা বিবাদে হিংসা বহি করন্তি নানা ছন্দ মায়া হৃদে ন বসে জীব দয়া নির্দয় ভাব মূঢ়পণে কাল গরাসে পুণ্যহীনে তাহার নাহি পক্ষাপক্ষ সকল করই সুরক্ষ এ জীবতি মতিহীন অর্থ সঞ্চয়ী প্রতিদিন যে অর্থে মৃত্যু উপগতে ন জানে এ মূঢ় পণ্ডিতে অনিত্য দেহ ন বুঝই ব্যাপার করে দুঃখ সহি গৃহ কলত্র ধন আদি এণে করই নিত্যে বুদ্ধি এ দেহ পরমাত্মা মোহে মোহর বলি নিত্য কহে এ মহামহে পড়িଅଛି এণু এ ন বুঝই କିଛି সংসার মধ্যে জীব মানে নিরতে ভ্রমন্তি অজ্ঞানে যাবত যোনিরে ভ্রমন্তি সর্বত্রে ফুটিণ মরন্তি এ ঘর দুঃখ সুখ মনে বৈরাগ্য ন জন্মে অজ্ঞানে যেবে নরকে পড়িথাই অত্যন্ত সুখ তামণই করই নরক আহার তথাপি দুঃখ নুহে দূর নরক জনি ন ছাড়ই অজ্ঞান মোহে স্নেহ বহি দেহ কলত্র সুখ ঘর পশু ভূত্যাদি বন্ধু মোর মনকু এণে দৃঢ় করে সুখ মণই দুঃখ ঘরে মণই কৃতার্থ হইলি অনেক সুখে মূল ভিলি
মতুলে নাহি ভাগ্যবন্ত কে অছি মসম জগত তহিরে যেতে দুঃখ হুয়ে ন বুঝে পড়ি মায়া মোহে তাঙ্ক পোষণে চিন্তা করে দগ্ধি মরে দুঃখ ঘরে করে দূরিত দুঃখ মান হেমন্তে মুনি এ অজ্ঞান অতি অসতী দুষ্ট নারী ঘরে বিবিধ ছন্দ মায়া করে তার সুবেশ প্রিয় থাই সেবক জন প্রায় হই তাহাঙ্ক বাক্য বিলঙ্ঘন করি ন পারে রাত্র দিন তাহাঙ্কু সম্ভোগ করই একান্তে তাঙ্ক সঙ্গে থাই সে মন ইন্দ্রিয় হরিণী তাঙ্ক প্রত্যক্ষ নিত্যে প্রাণী সে প্রাণী বসে বিহরই নিশি দিবসে মন দেই তাহাঙ্ক সুখ ভোগ প্রীতি নরকে অটারি পকান্তি নরক বলি যাকু কহি স্ত্রী সম্ভোগ সুখ এহি ଏହା ନ ଜାଣି ମୂଢ଼ ପ୍ରାଣୀ ଦୁଃଖକୁ ସୁଖ ପରିମାଣି ବାଳକ କମଳ ବଚନ ତା ଶୁଣି ଅତି ତୋଷ ମନ ସେ ବାଳ ଗାବନ୍ତେଣ ଗୀତ ତହିଁ ଅର୍ପିତ করে চিত সে সর্ব সুখ কর মনে যেহি তো ন জানে অজ্ঞানে সে গৃহ অতি কুট ধর্ম করই অতি ছন্দ কর্ম কেবল দুঃখ রয়ে মূল তহি পড়িণ সে ব্যাকুল সে দুঃখ প্রতিকার পাই নানা ব্যাপারে দুঃখে ধাই সে ক্লেশ অতি সুখ মনে কেবল মোহে ন প্রমাণে কুটুম্ব প্রপোষণে ঠাই বহুত ধন উপজাই বহুত হিংসা যেবে করে এ কর্মে পোষে নিরন্তরে যাহাকু পোষে দুঃখে নিত্য নরক ভুঞ্জে দেহন্তে তাহাকু সতত বসই আপনা সুখ নবাঞ্ছই যেবে ক্ষুধারে মরুথাই তাহাঙ্কু অগ্রতে ভুঞ্জাই তেবে ভুঞ্জই অবশেষে এ কর্ম ধর্ম যাই না সে তদন্তে লভে অধগতি এহা ন বুঝে দুষ্টমতি সে যেবে দৈব সংযোগে বিনিষ্ট হুয়ে কর্মযোগে পুনি জীবিকা আরম্ভই ସେହି ଯଦ୍ୟପି ନାଶ ଯାଇ ପୁଣି ଆରମ୍ଭେ ବାରମ୍ବାର କୁଟୁମ୍ବ ଅର୍ଥେ ମୂଢ଼ ନ
समर्थपण थिबा जाए तात ही करई उपाय तहु हईले असमर्थ लभे चिंतई पर अर्थ लभ बढ़ाई पर धने नरक भय कुन माने निंदित कर्म हरे दीने कुटुंब अर्थे अभावेण एमंत मंद भागी होई कटम्ब पोषी न पारई एणु हरई पर धन नाशई पूर्व जन्म पुण्य दरिद्र जीवने वंचई नाना पद पीड़ा पाई वृथा उद्यमे फुटी रहे हाउ संपद केबे नुहे सर्वदा भंजई कृपण करई नित्य अर्थदान अर्थ विहुने चिंता कूले शरीर दुखता निर्मले श्वास उठई निरंतर हेमंत नाशई शरीर अत्यंत वृद्ध भाव पाई कुटुंब पोषी न पारई समर्थहीने निज घरे बंचई अतिथि व्यवहारे ताहांकु केही न गणन्ति नाना वचने गाली दियन्ति चौर्य बंदी प्राय होई प्राभव भत्स नाश होई दारातनय आदि जेते आबर छाड़िले तुरीते जेबा आबर पूर्वे थिला से पूर्व स्नेह सबु गला मरण निकट होइले वैराग्य केबे न भजिले दारातनय भय तारे दियन्ति अति हतादरे भुंजई गृहांतरे जाई संकिते स्वान प्राय होई चिंतार्थ जरे दुख मने रोग बढ़ई प्रतिदिने आहार बिने चिंता छन्ने न पारे मंद हुतासने आहार अल्प भक्षई दुर्बले उठी न पारई गृह बाहारे आसी रहे कफ विकारे शक्ति नुहे कफे पूरित नाड़ी मान श्वासन चलई समान जेणु पवन मंद होई वचन न पारई कही सर्वदा उठे काश श्वास एणु लोभई बहु क्लेश कंठ करई घूर घूर वचन नुहई बाहार बाली सज्जारे नेई स्वाई बंधु बांधवे बेढ़ित ही से सर्वे करन्ति रोदन श्रवणे डाकन्ति सघन एता तो बोली के डाकई ता गुण भाली के रोदई नाना
नाना प्रकारे से रोदन्ति ता दुख केहि न घेनन्ति केहु डाकन्ति पुत्र भाई पत्नी डाकन्ति हे गोसाई पीड़ित मृत्यु दुख घरे कुटुंब भरण व्यापारे सुन जननी एक चिते संसार दुख सुख एते मन निविष्ट तहि कला इंद्रिय जिणी न पारिला तेणु होइला मृत्यु तार ए दंड अति भयंकर बंधु बांधव सका कूले ता दुख भागी के नहिले व्यर्थे पोसिला तांकु दुखे से बेते जिले विमुखे प्राण जीवार बेले जामाए अति वेदना जीव पाए तार व्यथारे नष्ट मोती चेतनार होइत हुवन्ति तदन्ते जमदूत बेनी आसन्ति दंड पाश घेनी पापींकु घेनी जीवा पाई शक्रधन नयने नाई से दूते अति भयंकर कुपित नयन गभीर तांक दर्शने पापी जन हृदय भये कंपमान आरते छाड़े मल मूत्र संभाली नुहे कफ गात्र रंभा पल्लव प्राय होई सर्वांग सत्वरे कंपई जातना कळे बर नेई बळे बांधन्ति पाश देई नियन्ति घर दीर्घ बाट दंडन्ति जेन्हे राजभट नियन्ते करन्ति ताडन भये हृदय कंपमान पथरे गमन्ति कुकुर रसे काटन्ति ता शरीर दंशन तीक्ष्णे खंड खंड बेगे भक्षन्ति तार पिंड विक्रमी करन्ति भक्षण हृदयी कातरे भजेण से अति कष्टे भय पाई निज पातक सुमरई उठी पड़ई जे बिकले से घर दंड भयाकुले क्षुधा पिपासा दुख तर पथरे नियन्ति सत्वर से पथ अति तप्त बल झांके पवन दावानल तहि संतापे दुख भये पृष्ठेण पड़न्ति निर्दये तहि तपत बालुकारे प्रवेश करान्ति सत्वरे गमई अति कष्ट भरे नगले मारन्ति निर्भरे क्षणे विश्राम न करन्ति अनेक घर शास्ति दियन्ति
ଆଶ୍ରୟ ଉଦକ ନ ମିଳେ ସମର୍ଥହୀନେ ଭୟେ ଚଳେ ପଡ଼ି ଉଠଇ ଦୁଃଖ ଶ୍ରମେ ମୂର୍ଚ୍ଛିତ ହୁଏ ଜ୍ଞାନ ଭ୍ରମେ ସେ ଦୁଃଖେ ଦୟା ନ କରନ୍ତି ଦୁଃସହ ଦଣ୍ଡ ମାର୍ଗେ ନିଅନ୍ତି ଗହନ ଘର ଅନ୍ଧକାରେ ନିଅନ୍ତି ପାପୀ ସେ ସତ୍ୱରେ ଏମନ୍ତ ଦୁଃଖେ ପାପୀ ଜନେ ପ୍ରବେଶ ଯମର ଭୁବନେ ନବତ୍ରି ସହସ୍ର ଯାହାର ହେମାତ ସଂଖ୍ୟା ସେ ବାଟର ବେନିତା ତ୍ରୟ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ପ୍ରବେଶ କରାନ୍ତି ସେଠାରେ ତହି ଦଣ୍ଡନ୍ତି ପ୍ରତିକ୍ଷଣେ ସମସ୍ତେ ସର୍ବାଙ୍ଗ ଚରଣେ ତଦନ୍ତେ ଦହନ୍ତି ଅନଳେ ହୃଦୟୀ ନିର୍ଘାତ ଚହଳେ ଅତ୍ୟନ୍ତ ପୀଡ଼ାରେ ବ୍ୟାକୁଳ କ୍ଷୁଧାରେ ହୁଏ ଜ୍ଞାନ ଭଳ ଆପଣା ହସ୍ତେ ଦେହ ମାଂସ କାଟିଣ କରୁଥାନ୍ତି ଗ୍ରାସ ଅଥବା କାଟି ଦେଇ କର ତାହା ଭକ୍ଷଇ ପାପିବର ପୁତ୍ର କୁକୁର ଯମପୁରେ ପାପୀଙ୍କୁ ବେଢ଼ିଣ ସତ୍ୱରେ ଅଟାରି ନିଅନ୍ତି କରି ଟାଣ ତଥାପି ନ ଛାଡ଼ଇ ପ୍ରାଣ ସର୍ବବୈଶ୍ଚିକ ତମ ସାଦି କୋପେ କାଟନ୍ତି ନିରବଧି ହସ୍ତ ଚରଣ ଖଣ୍ଡ ଖଣ୍ଡ ପାପୀଙ୍କୁ କାଟି ଦିଅନ୍ତି ଦଣ୍ଡ ହସ୍ତି ସମ୍ମୁଖେ ଦିଅନ୍ତି ନେଇ ସେ ପାଦେ ମାଡ଼ି ଅଟାରଇ ଦମନ ଶରୀରେ ମାରନ୍ତି ପର୍ବତ ଶିଖରୁ ପକାନ୍ତି ତଦନ୍ତେ ଗାତ ଖଳି ରୁନ୍ଧି ଧୂପ ପୁରାଇ ନିରବଧି ବୁଡ଼ାଇ ରଖନ୍ତେ ଜଳରେ ପଥର ଲଦି ତା ଉପରେ ଆକୁଳେ ହୃଦୟୀ ବିକଳେ ମୁଣ୍ଡ ପିଟନ୍ତି କୋପାନଳେ ତାମିଶ୍ର ଆଦି ଯେ ଯାତନା କେତେ ତା କରିବା ବର୍ଣ୍ଣନା ପାତକୀ ସକଳ ଭଞ୍ଜଇ ସୁକର୍ମ ପାଶେ ବନ୍ଦୀ ହଇ ଦୁର୍ଜୟ ବୃକ୍ଷ ବିନିଷ୍ଠୁର ବନ୍ଧନେ ଫୁଟେ ନିରନ୍ତର ତହୁ ନ ପାରେ ପାପୀ ଯାଇ নানা প্রকারে পুণ্য দাহি যেতে অছন্তি নর নারী যাতনা দুঃখ সর্বসরি উভয় সঙ্গ এতে হুয়ে নরক দুঃখ ভুঞ্জে মোহে হোমাত দেখ সুবিচারে নরক স্বর্গ এহি ঠারে নরক যাতনা এতেক স্বর্গটি নানা ভোগ সুখ এবেনি বুঝি পরিমাণী
বিবেক মুখে শাস্ত্র শুনি এরূপে কুটুম্ব যে পশে নিজ উদর পরিতোষে এবে নিসঙ্গতে ন যাই ছাড়িণ একান্তে চলই ভুঞ্জই আপে কর্ম ফল এ অর্থে নাহি বলিয়ার প্রত্যেজি নিজ কলে বর একাশে গমে নিজ পুর অধর্মে প্রাণী হিংসা করি যে দেহ পাশে সেই ভরি যে দেহ স্নেহ তেজি যাই পাপিঙ্ক পৃষ্ঠরে বসই কুটুম্ব প্রপোষণ ফল তাহাঙ্কু যেতক সম্বল একাশে নরক ভুঞ্জই দ্বিতীয় সঙ্গতে ন যাই সে পাপ ঈশ্বর দিয়ন্তি পাপিতা একান্তে ভুঞ্জন্তি ধন হরাই জেহ্নে নর ভকরে যেসনে আতুর দেশনে পাপ করে প্রাণী ব্যাকুল ভুঞ্জে পুণি পুণি সে দুঃখ ন ভুঞ্জই পর তেসনে নরক আহার কেবল ধর্ম আচরি কুটুম্ব প্রপোষণে ভরি সে গমে অন্ধ তমিশ্রাকু উদ্ধার নাহি কাহি তাকু উদ্ধার নাহি কাহি তাকু যে অন্ধ তমিশ্রা নির্ভয়ে নরক মানঙ্ক নির্ণয়ে মরণে দহন হুয়ন্তে নরক ভুঞ্জই একান্তে চেতক জাত না ছই ক্রমেণ সকল ভুঞ্জই শ্বান শুকর আদি জনি পাপিল ভই কর্ম ঘেনি এ পাপ জাত না যোগান্তে পবিত্র হুয়ে বাক্য অন্তে তদন্তে নর দেহ পাই এতে সংশয় ন ঘটই 30 অধা সমাপত ঘণই বিপ্র জগন্নাথ ইতি শ্রী মদ্ভাগবতে মহাপুরাণে পারমহংস্যায়াং সংহিতায়াং वैयासिक्यं तृतीयस्कन्धे कपिल देवहूति संवादे नाम त्रयोविंशोऽध्यायः। भीमस्यापि रणभङ्गे मुनेरपि मतिभ्रम यदि शुद्धम् अशुद्धं वा मम दश न विद्यते यदक्षरं पदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देव जगदीश्वर माधव हरि।